अस्सलाम वालेकुम। धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां फौज़िया। जा सभ खां पहिरियां हेडलाइन। बिलावल भुट्टो ज़रदारी आइन शिकनी ख़िलाफ़ पार्लियामेनी कमीशन जोड़ण जो मुतालबो करे छॾियो। क़ौमी असेंबली में ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त गैर आइनी कमनि में मुलविस माण्हुनि जी निशानदही लाइ कमीशन जोड़ी वञे। आइन ते हमला मुल्की वहदत ते हमला आहिनि। आइन कागज़ जो टुकड़ो समझी फाड़ियो वियो। गुज़िरियल 4 सालनि में हर इदारे खे तकरारी बणाए वियो। बेएतमादीअ जी रिथ खां हिकु राति अॻु धमकी ॾिनी वई त चूंडूं मञियो या वरी मार्शल लॉ लागू कई वेंदी। इमरान हुकूमत 4 सालनि में रिकॉर्ड करप्शन थी। अदलिया समेत समूरनि इदारनि खे पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो। क़ौमी असेंबली में वालरल कश्मीर में भारतीय ज़ुल्मनि ख़िलाफ़ करारदाद मंज़ूर। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी क़ौमी असेंबली में ॻाल्हाईंदे चयो आहे त भारत गैर क़ानूनी तौर कश्मीर जी हैसियत तब्दील कई। हू भारतीय क़दमनि जी भरपूर मज़म्मत कनि था। वालरल कश्मीर में मुसलमाननि ते ज़ुल्म थी रहियो आहे। FIA वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ख़िलाफ़ मनी लॉन्ड्रिंग केस जी पैरवी न करण जो फ़ैसिलो करे छॾियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं ॿियनि ख़िलाफ़ मनी लॉन्ड्रिंग केस जे मामले में FIA अदालत में पंहिंजो मौक़िफ़ पेश करे छॾियो। स्पेशल जज एजाज़ुल हसन अवान FIA प्रोसिक्यूशन टीम जी दरख़्वास्त खे रिकॉर्ड जो हिसो बणाए छॾियो। FIA प्रोसिक्यूटर दरख़्वास्त ते तहरीरी हुकुम जारी करे छॾियो। लंडन में नवाज शरीफ जी क़यादत में अहम इजलास। मुल्की मईशत संभालण लाइ अहम फ़ैसिलनि ते इतफ़ाक़ कयो वियो। फ़ैसिलनि जो ऐलान अॼु कयो वेंदो। इत्तेहादी पार्टियुनि खे बि एतमाद में वठण जो फ़ैसिलो कयो वियो। नून लीग जे क़ाइद नवाज शरीफ चयो आहे त अवाम ते घटि में घटि बार विझण जी हिकमत अमली जोड़ी वञे। आइनी सुधारनि जो अमल जल्द मुकमल कयो वञे। तहरीक इंसाफ़ पाकिस्तान खे घणो पोइते धिके छॾियो आहे। सुद समाजी वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब चयो आहे त पार्टी क़ाइद नवाज शरीफ जी सदारत हेठि हतमी फ़ैसिलनि लाइ अॼु ॿीहर इजलास थींदो। सिंध हुकूमत पारां घुरायल 49 बसिन चीन खां कराची बंदरगाह पहुची वयूं। सिंध जे इतलात ऐं ट्रांसपोर्ट वारे वज़ीर शर्जील मेमून चयो चीन मां कराची पहुतल बसुनि जूं तस्वीरूं ट्विटर ते अपलोड करे छॾियूं। 49 बसूं पीपल्स इंट्रासिटी बस प्रोजेक्ट ऐं 20 बसूं ईदी और लाइन मनसूबे तहत हलायूं वेंदियूं। शर्जील मेमून चयो आहे त बाक़ी बसूं 1 महीने अंदरि पहुची वेंदियूं। मुल्क में कोरोना विघे का बि फौतगी साम्हूं न आई। NIH गुज़िरियल 24 कलाकनि दौरान मुल्क में कोरोना जा वधीक 90 केस साम्हूं अचण जी तस्दीक करे छॾी। हाकारी केसनि जी शरह 0.46% रही। सॼे मुल्क में कोरोना में वरतल 104 मरीज़नि जी हालत ॻणितीअ जोगी आहे। शहदादपुर में नौजवान पुरस्कार नमूने क़त्ल। नौजवान जो घर में टंगियल लाश हथ करे वरितो। सब्जी मंडी में मस्तवाड़ जे घर ते रहंदड़ रुकन बुरड़ा वासी पोरियत प्रीतम भील जो घर जे कमरे में फाहो खाधल लाश मिलियो। प्रीतम जी ज़ाल वाक़े खे ख़ुदकुशी करार ॾेई छॾियो। पुलिस लाश तहवील में वठी पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। सन भरसां रोड हादसे जा वधीक ज़ख़्मी फौतिन जो अंग 17 थी वियो। हादसे जो शिकार थियल माण्हुनि जा मढ़ कंडियारो में आबाणनि ॻोठनि में पहुचाया विया। जनाज़े निमाज़ अदा करण बाद फौतिन जा मढ़ मिटीअ माओ हवाले। इलाक़े में माहौल सोगवार। पुलिस मूजिबि समूरा माण्हू पोहरियत हुआ ऐं कराची में लूण जे हिक फैक्ट्री में पोरे लाइ वञी रहिया हुआ त साणनि हादसो पेश आयो।
काज़ी अहमद भरिसां तेज़ रफ़्तार मज़दा कटी थियण सबबि हिकु वापारी फौत 6 ज़ख़्मी थी पिया। क़ौमी शाहराह ते सकरन शुगर मिल वटि मज़दा तेज़ रफ़्तारी सबबि कल्टी थी पई। ज़ख़्मी 7 वापारियुनि मां अकबर भंबरो ज़ख़्मनि जी सट नसंदे दम धणी हवाले कयो। ज़ख़्मियुनि खे ॻणती जोगी हालत में नाबशाह मुंतक़िल कयो वियो। मुल्क के अक्सर इलाक़नि में मौसम खुश्क ऐं गरम रहंदी। मौसमियात खाते कराची में जुमे ऐं छंछर वारे ॾींहुं सख़्त गर्मी ऐं हीट वेव जो अॻु थी करे छॾी। मौसमियात खाते मूजिबि मुल्क जा मैदानी इलाक़ा शदीद गर्मीअ जे असर हेठि आहिनि। पंजाब में 15 मई ताईं हीट वेव जारी रहण जो इम्कान आहे। शदीद गर्मी में मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में डिघी लोड शेडिंग जो सिलसिलो जारी आहे। कराची, हैदराबाद, सखर, नाबशाह में लोड शेडिंग सबबि माण्हू मुश्किलातुनि जो शिकार थी विया।